नमस्कार ओम टीवी मनर कथा कार्यक्रम को आज स्वागत करुच्ची मधु आम सहित अच्छा शिक्षाविद सुशांत दास आम शुणुचे बहुत गुड़े बद हो अनुष्ठान बद हो प्रतिष्ठान बद हो कंपनी बद घटुचे किंतु जदि बद हो बद को विरोध करंतु किंतु विरोधी हूँ ना कहीं प्रत्येक अनुष्ठान एक राष्ट्र संपत्ति और प्रत्येक व्यक्ति जी जन जन अनुष्ठान हो राष्ट्र संपत्ति ए विषय सर आम देखिले निकटरे किस को लेकिन किसी गणमाध्यम बहुत किसी कथा कहले जो जहाँटा कि गणमाध्यम एथिक्स जाऊ ना कि सेमती करा जाए ना जदि से प्रकृत सांबादिकता करके से आसी से गणमाध्यम संस्था करेंगे किंतु ये देखा मिलला व्यक्तिगत भाव में गोटे चैनल ओटीवी और किसी छोटकाटिया डिजिटल मीडिया जो मान कागज पत्र न था आजकल तो सोशल मीडिया सी हो सारे से विरोध करने को लगिले जदि कौन घटना घटी किस अनुष्ठान भितर तेरे विरोध करंतु किंतु कहार विरोधी हूँ ना से संपर्क में कौन कहे बढ़िया स्लोगान सब बड़े व्यक्ति को बा अनुष्ठान को आपण विरोध कर पारंती किंतु कहार विरोधी हूँ ना कारण जदि आपण विरोधी होउचंती ताहले आपण गोटे राष्ट्र संपत्ति को मध्य विरोधी भाव में आपन को परिगणित करा जिवो कारण जेतेबेले कोनोसी गोटे अनुष्ठान में कोनोसी कार्यक्रम घटुची बा दुर्घटना घटुची बा घटना घटुची कोनोसी व्यक्ति विशेष केबे जानी सुनी कि से घटना बा दुर्घटना को घटेवा पई चेष्टा करेनी कारण जी गोटे अनुष्ठान करि थाए से अहर संग्राम करू थाए केमिति से अनुष्ठान रो सुनाम पाइबा पई आज जदि किट बा किस बा किम्स तैयारी हेची ताले ताहा मध्य ओडिसा को बा एवं विश्व स्तर रे मध्य निजर परिचय तैयारी करछि एवं किस विश्वविद्यालय कहले समग्र ओडिशा नुहे समग्र विश्व रे लोक माने जानती तेणु समग्र विश्व बहु लोक दौड़ी आसती किस विश्वविद्यालय को देखा किंतु किस विश्वविद्यालय परिसर एवं 17,000 रु ऊर्ध्व पिला जो पाठ पढ़ु 40,000 रु जो ऊर्ध्व पिला माने आज पाठ पढ़ुचंती खाउचंती पीउचंती रहुचंती आमे जतेबेले 4टी पिला को खाइबा पई बा रहिया पई दवा पई हमको अहर संग्राम करिया को पड़ुची जी और होची अर्पण आर होची आशीर्वाद जदि आज जी तार प्रतिष्ठाता जी जीवन सारा निजर समय को अर्पण कर देइचंती पिलांक पई तेनु भगवान तांको आशीर्वाद करिसंती किछि भलो काम करिया पई आमे प्रथमे करिकि देखेबा तापरे जाहाको विरोध करिवा चलिबो किंतु आमे जीवन में किछि करिने किंतु अन्य को विरोध करिवा ताहा गोटे समय सापेक्ष नुहे समय समस्त को शिखेबो कारण समय सब बेले समय दे जीवन बदलिबा पई किंतु केबे हेले जीवन बदली गला परे समय आ फेरी पारे तेणु समस्ते बुझा दरकार अहंकार वशवर्ती ही मो पाखे आज पावर अच्छी जड़े व्यक्ति विशेष को मुझे हैरान करी तार किसी मूल्य ना आम देखा गले दे आमर गोटे प्रोभाल रही ओडिया कंकड़ा जाति कहले चले जड़े जदि उन्नति करुच्ची कौन मते आम प्रकृत भाव में देखा से अच्युत सामंत को केमी जड़े पतर गोटे कि धान उसे पेपर पकई कौ निम्न स्तर सी आसुँच बापा चलीगले भाई भौणी है कि 6-7 जन से माने माँ कि कष्ट आणिकी पाली पोषिकी मनीष कर लेक्चर जीवन स्टार्ट कर लेक्चर जीवन रु निजे गोटे शिक्षाविद हिसाब से बाहरी छोटिया अनुष्ठान एत बड़ अनुष्ठान कर पछे कौन राष्ट्रीय किसी मूल्य नहीं निश्चय अच्छी कारण से व्यक्ति रु व्यक्तित्व आ व्यक्तित्व रु अनुष्ठान पलटि जाइछंती सेही भली सी तांको पई किछि करिना सी तो अविवाहित जन व्यक्तित्व किंतु जितेबाला गोटे व्यक्ति बहुत गोटे बड़ गछ भाया विराट गछ हो जाए से किसी लोक तांकर पत्र छिंडिया चेष्टा करते किंतु पत्र को छिंडा पारती नहीं किंतु विरोध आसो कारण जदि समालोचना न रहिबो समालोचक न रहिबे ताले व्यक्ति मध्य भितरु केबे स्ट्रांग हो पारिबो नहीं आपण माने जानिथिबे जेते जो फलंती गछ को सब लोक माने टेका मारती तेणु सामंत सार जने फलंती गछ तेणु तांको जदि टेका किए मारुची ताको हसी हसी उड़े देवा उचित कारण जितेबाला गोटे फलंदी गछ बहुत बड़ हो जाए से गाँव में आम देखी गोटे आंब गछ जो से खरा छुट्टी में पिला मैंने टेका मारती कहीं मारती ना से फलंदी गछ तेणु फलंदी गछ को सब टेका मारती गाँव में जी गोटे पान दुकान करता है कौन किए टेका मारती ना ता विषय किसी आलोचना करती गाँव में जो गोटे गरीब पिलाटे जो भल अफिसरटे हो जाए भल चाकरीटे करे गाँव में जो कोठाबाड़ी सी कर दिए ताले से गाँव लोक मैंने विषय टुपुर टापुर हमें तार विषय डिस्कसन हुए कथा को आम नथारे परिणत करवा ये गोटे गणमाध्यम रही व्यक्तिगत भाव व्यक्तिगत शत्रुता कौन तामें जानी ना से अनुष्ठान सहित ये अनुष्ठान कौन शत्रुता रही किंतु से गोटे गणमाध्यम ओटीवी जे कि देखिए अहरह कि वर्ष है गोटे कि माने घटना गोटे हो किंतु से घटना को अघटन करके प्रकाश करवा या द्वारा दर्शक ओडिशार दर्शक माने ओटीवी को केते पर्यंत सपक्षवादी हेबे एवं केते विश्वास करबे आगामी दिन में कौन ता फ्यूचर हम
ଦେଖନ୍ତୁ ଯଦି ଆପଣ ପଜିଟିଭିଟି ଦେଖିବେ POSITIVITY ଏବଂ ନେଗେଟିଭିଟି ଦେଖନ୍ତୁ ସିଏ ମଧ୍ୟ ସେଇଭଳିଆ ହଁ। NEGATIVITY। ଭଗବାନ ମଧ୍ୟ ଏ ସମସ୍ତ ଶବ୍ଦକୁ ସେଇଭଳି ଆକାରରେ ତିଆରି କରିଛନ୍ତି। ତମେ ଗୋଟେ ଲୋକର ଯେତେ ନେଗେଟିଭିଟି ଗପିବ ସେ ଲୋକର ସେତେ ପଜିଟିଭିଟି ବଢିବ। ଆପଣ ଯେତେ ଗୋଟେ ଲୋକର ନେଗେଟିଭିଟି ଗପିବେ ସେ ଲୋକର ସେତେ ପଜିଟିଭିଟି ବଢିବ। କାରଣ ଲୋକ ସବୁ ବୁଝି ଯାଇଛନ୍ତି। ଏବେ ଲୋକଙ୍କୁ ଆଉ କିଛି ବୁଝିବାର ପଡୁନାହିଁ, କାରଣ ଆଗରୁ ଲୋକମାନେ ଏତେ ଶିକ୍ଷିତ ନଥିଲେ, ତେଣୁ ବର୍ତ୍ତମାନ ଲୋକମାନେ ଶିକ୍ଷିତ ଅଛନ୍ତି। ଆପଣ ଦେଖିବେ ଭଗବାନ ଯାହା ବି ତିଆରି କରିଛନ୍ତି ଯଦି ଭଲ ଭାବରେ ଅନୁସନ୍ଧାନ କରିବେ ଆପଣମାନେ ବୁଝିପାରିବେ। ଯଦି ଗୋଟେ ଲୋକର ନେଗେଟିଭିଟି କହୁଛି ତା ମାନେ ସେ ଲୋକର ପଜିଟିଭିଟି ବଢିଛି ଅଛି। ସେଥିପାଇଁ ତ କହୁଛି, କାରଣ ଯେତେବେଳେ ଆପଣ ବା ଆମ ବିଷୟରେ କିଛି ଲୋକ ଡିସ୍କସନ କରିବା ଆରମ୍ଭ କରିବେ ତାମାନେ ଆପଣ କିଛି ନା କିଛି କରୁଛନ୍ତି। ଯଦି କିଛି ନା କିଛି କରୁଛନ୍ତି ତାହେଲେ ଲୋକ ଡିସ୍କସନ କରିବେ। ଯଦି ଆପଣ କିଛି ସମାଜର କରୁନାହାନ୍ତି ତାହେଲେ ଲୋକ ଆପଣଙ୍କର ଡିସ୍କସନ କରିବେନି। ଏଇ ସମାଜର ନିୟମ ହଉଛି ସେଇଟା। କାରଣ ଯେତେବେଳେ ଗୋଟେ ଲୋକର ଅରୁ ହଉଛି ଅହଙ୍କାର, ଆରୁ ହଉଛି ଆସକ୍ତି, ଯେତେବେଳେ ସେ ଲୋକଟା ଅହଙ୍କାରରେ ବୁଡ଼ିଯାଏ ସେତେବେଳେ ସେ ଅନ୍ୟ କିଛି ଜିନିଷ ତାକୁ ଦେଖାଯାଏନି। ତେଣୁ ସବୁବେଳେ ତାର ନେଗେଟିଭିଟି ତା ମନ ଭିତରେ ଆସେ। ତେଣୁ ସେ ନେଗେଟିଭିଟି ଯେତେବେଳେ ପ୍ରଚୁର ମାତ୍ରାରେ ବଢ଼ିଯାଏ ତେଣୁ ସିଏ ସମାଜରେ ନେଗେଟିଭିଟି ନ୍ୟୁଜ୍କୁ ପ୍ରଚାର ଏବଂ ପ୍ରସାର କରିବା ପାଇଁ ଭଲ ପାଆନ୍ତି। କାରଣ ନ୍ୟୁଜ୍ ହେଉଛି କ'ଣ, ନର୍ଥ, ଇଷ୍ଟ, ୱେଷ୍ଟ ଆଉ ସାଉଥ। ତେଣୁ ଯଦି ସେ ଭଗବାନ ମଧ୍ୟ ଚାରିଟା ଦିଗ କରିଛନ୍ତି, ଚାରିଟା ଧାମ ବି କରିଛନ୍ତି। ଏବଂ ଆପଣ ଯଦି ଦେଖିବେ ମନୁଷ୍ୟର ଅବସ୍ଥା ମଧ୍ୟ ସେଇ ଚାରୋଟି। ଯେତେବେଳେ ଗୋଟେ ଲୋକ ଷ୍ଟ୍ରେଟ୍ ଚାଲେ ଆପଣ ଦେଖିବେ ତାର ପଜିଟିଭିଟି ବହୁତ ଥାଏ। ଯେତେବେଳେ ଲୋକଟା ଧୀରେ ଧୀରେ ବଙ୍କା ହେଇଯାଏ ତାର ନେଗେଟିଭିଟି ଆରମ୍ଭ ହେଇଯାଏ। ତେଣୁ ମନୁଷ୍ୟ ଶରୀର ଯେତେ ସେ ଲୋକ ବୟସରେ ବଢି ବଢି ଯାଆନ୍ତି ତାଙ୍କର ନେଗେଟିଭିଟି ସେତେ ବଢି ଯାଏ। ତେଣୁ ମୋର ଯୁବ ସମାଜକୁ ଏବଂ ଆଗାମୀ ପିଢ଼ିକୁ ଅନୁରୋଧ ଯେ ମନୁଷ୍ୟ ଷ୍ଟ୍ରେଟ୍ ହଉ ଏବଂ ସବୁବେଳେ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱରୁ ଦୂରରେ ରହୁ ଏବଂ ସମସ୍ତଙ୍କୁ ବିରୋଧ କରନ୍ତୁ ଯଦି ସେଠି ଭୁଲ ଅଛି, କିନ୍ତୁ କାହାର ବିରୋଧୀ ହୁଅନ୍ତୁନି। କାରଣ ସବୁବେଳେ ରାଷ୍ଟ୍ର କୌଣସି ଗୋଟେ ଶିକ୍ଷାନୁଷ୍ଠାନ ବା ହସ୍ପିଟାଲ ବା ୟୁନିଭର୍ସିଟି କୌଣସି ଗୋଟେ ବ୍ୟକ୍ତିର ନୁହେଁ, ସେ ହେଉଛି ରାଷ୍ଟ୍ରର ସମ୍ପତ୍ତି। ଆଉ ସେ ବ୍ୟକ୍ତି ଯଦି ଗୋଟେ କରିଛି ଆଜି ଅନେକ ଲୋକଙ୍କୁ ମଣିଷ କରୁଛି, ଅନେକ ପିଲା ସେଠି ମଣିଷ ହେଇଛନ୍ତି। ନହେଲେ ଆଜି ଆଦିବାସୀ ପିଲାମାନେ ପାଠ ପଢ଼ିବା ତ ଦୂରର କଥା ଖାଇବାକୁ ବି ପାଇନଥାନ୍ତେ, ମାଓବାଦୀ ହେଇଥାନ୍ତେ। ଏବଂ ଏଥିରେ ମଧ୍ୟ ଆଜି ଆମେ ଯେତେବେଳେ ଗୋଟେ ଘର ଚଳେଇ ପାରୁନୁ, ଯଦି 40,000 ପିଲାଙ୍କୁ ସେ ଚଳଉଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଆମେ ଭଗବାନଙ୍କ ଦେବଦୂତ ବୋଲି ଭାବିବା ନିହାତି ଆବଶ୍ୟକ। ଗୋଟିଏ କଥା ଯଦି ଆମେ ଏଠି ବିଚାରକୁ ଆଣିବା, ତେବେ ପ୍ରଶାସନ ଗୋଟେ ଜିନିଷ ରହିଛି। ଦେଖିବେ ଗତ ଟର୍ମରେ ବିଜେଡି ଥିଲା, ବର୍ତ୍ତମାନ ବିଜେପି ଆସିଛି। ବିଜେପି ବର୍ତ୍ତମାନ ବିଜେଡିରେ ଗୋଇ ଖୋଳୁଛି। ଭିତରିଆ ସେମାନେ ଏକ ଥାଇପାରନ୍ତି, ଏହା ଯାହା ଉପରକୁ ଜଣାପଡୁଛି, କିନ୍ତୁ ଗୋଇ ଖୋଳାଖୋଳି ହେଉଛନ୍ତି। ଜଣେ ଆଉ ଜଣକୁ ହଇରାଣରେ ପକାଉଛି, ଜଣେ ଆଉ ଜଣେ ମନ୍ତ୍ରୀ କି ହଇରାଣରେ ପକାଉଛି। ଯେହେତୁ ସେମାନେ ତାଙ୍କୁ ହଇରାଣରେ ପକାଉଥିଲେ, ଇଏ ତା ନାଁରେ ଇଡି ଲଗାଉଛି, ତା ନାଁରେ ସିବିଆଇ ଲଗାଉଛି, ତା ନାଁରେ ତଦନ୍ତ କରୁଛି, ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଜିନିଷ ହେଉଛି। ଏ ସ୍ତରରେ ଯଦି ଆମେ ଏକିଟ କିସ୍କୁ ଯଦି କୁହାଯିବ, ଏତେ ବଡ଼ ଅନୁଷ୍ଠାନ, ଏତେ ବଡ଼ ଗୋଟେ ସାକ୍ରିଫାଇସ୍ ଜଣେ କରିକି ଏତେ ବଡ଼ ତିଆରି କରାଯାଇଛି, ଗୋଟେ ଅନୁଷ୍ଠାନ ତିଆରି କରିଛି ଯାହାକୁ ସମର୍ପି ଦିଆଯାଇଛି ରାଷ୍ଟ୍ରର ସେବାରେ। କିନ୍ତୁ ଯଦି ଆମେ ପ୍ରଶାସନିକ କ୍ଷେତ୍ରକୁ କହିବା, ପ୍ରଶାସନ କେତେ ଦୂର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏ ଜିନିଷକୁ ପଜିଟିଭିଟିରେ ଦେଖିବା ଉଚିତ? ନିଶ୍ଚୟ ଦେଖନ୍ତୁ, ପ୍ରଶାସନ ଯଦି ଆକୁ ପଜିଟିଭିଟିରେ ଦେଖିବ, କୌଣସି ସରକାରଙ୍କ ଚାପଗ୍ରସ୍ତ ନ ହେଇକି ଆପଣ ଦେଖିବେ ସାର୍, ଯେତେବେଳେ ପୂର୍ବତନ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଅଟଳ ବିହାରୀ ବାଜପେୟୀ ଥିଲେ, ସେ କହିଥିଲେ ଏ ମାଟି ହେଉଛି ଅଭିନନ୍ଦନ, ଏ ମାଟି ହେଉଛି ଅର୍ପଣର। ଯିଏ ଅର୍ପଣ କରୁଛି ବା କିଛି ସମୟ ଦେଇକି ଅନୁଷ୍ଠାନ ତିଆରି କରିଛି, ଶିକ୍ଷା ଆଉ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ଆପଣ କେବଳ ଫ୍ରି କରିଦିଅନ୍ତୁ, ଆଉ ବାକି ଜିନିଷ କ'ଣ ଫ୍ରି କରନ୍ତୁ ନ କରନ୍ତୁ, କିନ୍ତୁ ଭାରତ ବର୍ଷରେ ଶିକ୍ଷା ଆଉ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟର ବ୍ୟାପକ ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟୁ। ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟୁ। ଏବଂ ସାମନ୍ତ ସାର୍ ମଧ୍ୟ ସେ ଦୁଇଟାକୁ ହିଁ ଫୋକସ୍ କରିଛନ୍ତି। ଗୋଟେ ଶିକ୍ଷାକୁ କରିଛନ୍ତି, ଗୋଟେ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ କରିଛନ୍ତି। ସେ ଚାହିଁଥିଲେ ମଧ୍ୟ 10-10ଟା ଟିଭି ଚ୍ୟାନେଲ କରିପାରିଥାନ୍ତେ, କିନ୍ତୁ କଳିଙ୍ଗ ଟିଭିରେ ସେ ଗୋଟିଏ ଜିନିଷ ଦେଖେଇଛନ୍ତି, କହେ ଠିକ୍ ଦେଖାଏ ଠିକ୍, କିନ୍ତୁ କେବେ କାହାର ବିରୁଦ୍ଧ ଆଚରଣ କରିବାର ମୁଁ କେବେ ଦେଖି ନାହିଁ, ହେଲା କି। ଏବଂ ତେଣୁ ତାଙ୍କର ସେଇଟା ମଧ୍ୟ ଗୋଟେ ପଜିଟିଭିଟି। ତେଣୁ ସିଏ ଯଦି ଚାହିଁଥାନ୍ତେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କ ଟିଭିରେ ମଧ୍ୟ ସେ କେବେ ନେଗେଟିଭିଟି ଦେଖାଇ ପାରିଥାନ୍ତେ, କିନ୍ତୁ ସେ ତ କୌଣସି ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷଙ୍କର କେବେ ନେଗେଟିଭିଟି ଦେଖାଇ ନାହାନ୍ତି। ତେଣୁ ମୁଁ ଭାବୁଛି ଯେ ବ୍ୟକ୍ତିକୁ ବିରୋଧ ନ କରି ଆପଣମାନେ ସମାଜର କେମିତି ଉନ୍ନତି ହେବ ଯଦି ସମସ୍ତେ ଆଗକୁ ଭାବିବା। କାରଣ ଓଡ଼ିଶାର ଆହୁରି ଅନେକ ଇସ୍ୟୁ ଅଛି, ଯେଉଁ ଇସ୍ୟୁ ଆଜି ବାହାରି ପାରୁନି ପଦାକୁ, କିନ୍ତୁ ବହୁତ ଇସ୍ୟୁକୁ ଆମେ ଲୋକଙ୍କ ଲୋଚନକୁ ନ ଆଣି ଗୋଟେ ବ୍ୟକ୍ତି ପିଛରେ ଲାଗିବା ଏବଂ ଅନୁଷ୍ଠାନକୁ ଦୁର୍ବଳ କରିବା, ପିଲାମାନଙ୍କର ମାନସିକ ଭିତରେ ପରିବର୍ତ୍ତନ ଆଣିବା ଏବଂ ଆଦିବାସୀ ପିଲାମାନେ କେଉଁଠି ରହିବେ, କେଉଁଠି ଖାଇବେ, କେମିତି ଆମ ଓଡ଼ିଶାର ପ୍ରତିଫଳନ ଏବଂ ପ୍ରତିଛବି କେମିତି ଭଲ ହେବ, ସେ ଦିଗରେ ଆମେ ଯଦି ଚିନ୍ତା କରନ୍ତେ ତାହେଲେ ବହୁତ ଭଲ ହୁଅନ୍ତା ବୋଲି ମୋର ଆଶା ବିଶ୍ୱାସ। ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଯଦି ପଜିଟିଭିଟି କଥା ଚିନ୍ତା କରାଯିବ ତେବେ ରାଷ୍ଟ୍ର ନିଶ୍ଚିନ୍ତ ଉନ୍ନତି କରିବ, ରାଜ୍ୟ ଉନ୍ନତି କରିବ। ଏବଂ ଯେଉଁ ଚ୍ୟାନେଲ
जो व्यक्ति विशेष को दुर्बल करने कि गोटे मानसिक चाप देवाई कि किसी चाप पकड़ा चेष्टा करुँच से चैनल को लोक कह हाँ ये गोटे पॉजिटिविटी जिनस देखा प्रत्येक कथा को आम नेगेटिविटी कथा चिंता करवा तेबे आम मानसिकता आमर समस्त प्रकार अंग नेगेटिविटी ही हम आम दुर्बल होगा किंतु जदि आम पॉजिटिविटी चिंता करवा तेबे आम निश्चित भाव में सकारात्मक चिंताधारा धरिकी आगू बढ़िबा जो गणमाध्यम जो व्यक्ति विशेष को कौन प्रकार नेगेटिविटी कथा कहूँ जो अनुष्ठान नेगेटिविटी कथा कहूँ जदि घटना घटुची तेबे घटना को विरोध करंतु अजथारे व्यक्ति विशेष और अनुष्ठान विरोधी हुंतु नहीं। ये हूँ आज आलोचना चक्र था निश्चित भाव में आम आउ विभिन्न प्रकार जो इश्यू आसो पुणी थे आम शिक्षाविद सुशांत दास सहित पुणी कथा हबू सर रही जय जगन्नाथ आपण को निवेदन रहा आपण पॉजिटिविटी हूँ एवं नेगेटिविटी को दूरे दिंतु जय जगन्नाथ।